डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो दौलतनगर। बहत्तर दूबर हमरो सजनिया कैले बाड़ी बरत नया नोहर हमरो सजनिया भूखल बाड़ी बरत होई सहैया हे छठी मैया जुआ रहता डर पातर दूबर हमरो सजनिया कैले बाड़ी बरत। बोला बोला छठी मैया की काचे काचे बसवा के बहंगी ले ले बाड़ी मंगाई नींबू नारी यलवा से कलशुप ले ले बाड़ी सजाई काचे काचे बसवा के बहंगी ले ले बाड़ी मंगाई नींबू नारी यलवा से कलशुप ले ले बाड़ी सजाई। बोला बोला छठी मैया की गैया के घिवा मंगा के दिया राजा राय काचे काचे बसवा के महंगी ले ले बाड़ी मंगाई गैया के घिवा मंगा के दिया राजा राय काचे काचे बसवा के बहंगी ले ले बाड़ी मंगाई। बोला बोला छठी मैया की बहत्तर दूबर हमरो सजनिया कैले बाड़ी बरत नया नोहर हमरो सजनिया भूखल बाड़ी बरत होई सहैया हे छठी मैया जुआ रहता डरल पातर दूबर हमरो सजनिया कैले बाड़ी